उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास महाराज की जय। श्री रामायण गंगा की जय। सकल संत समाज की जय। स्थान देवी देवताओं की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कवीश कपीश। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। वीणा पुस्तक धारिणी पुरवहु मन की आस। मम रसना पे आइ के माँ कीजे सदा निवास। हे नित्य शुद्ध सच्चिदानंद, हे नित्य शुद्ध सच्चिदानंद, श्री राम तुम्हारी जय होवे। शंकर मन मानस के मरार, सुख धाम तुम्हारी जय होवे। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाए। गुण गावो सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। चर अरु अचर नाग नर देवा, सकल करहि पद पंकज सेवा। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। जगत के रखवाले, हमें भी बचा ले। जगत के रखवाले, हमें भी बचा ले। कर्पूर गौरम करुणावतारम। कर्पूर गौरम करुणावतारम। संसार सारम भुजगेंद्रहारम। संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे। सदा वसंतम हृदयारविंदे। सदा वसंतम हृदयारविंदे। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं, संसार सारं भुजगेंद्रहारं। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं, संसार सारं भुजगेंद्रहारं, संसार सारं भुजगेंद्रहारं, संसार सारं भुजगेंद्रहारं। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। सुजन समाज सकल गुण खानी, करौं प्रणाम सप्रेम सुबानी। कहाँ रघुपति के चरित अपारा, कहाँ मति मोर निरत संसार। प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। परम पावन धाम, पावन ग्राम, पावन भुइयां, पावनपुरी ग्राम भैंसमुंडी के समस्त माता पिता, समस्त माता पिता, सियान सुजान, विद्वान, छोटे बड़े, लइका जवान, सियान, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, माइक ऑपरेटर, चाहालय, भोजनालय के जम्मो जिम्मेदार भक्तजन, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, तीर तखार, दूर दराज, अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, अखिल ब्रह्मांड नायक भगवान राम के पावन चरणारविंद के अनुरागी, धर्म अनुरागी, संत, महंत, पुण्यात्मा, धर्मात्मा, महात्मा, और जहाँ तक माइक के माध्यम ले हमर मन के आवाज जात हे, वहाँ तक, यहाँ से लेकर के वहाँ तक, आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार, बलौदा बाजार, थाना तहसील भाटापारा, जिला बलौदा बाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव, छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। जम्मो भक्त हृदय हृदय से स्वीकार करहू, संगे संग हृदय से आशीर्वाद प्रदान करहू। काबर संतन सन कछु जो सुनेहु, तुमहि सुनाओ सोई। तुहरे मुँह के सुने सुने ला सुरता करके सुनाहूँ। गंज दिन के जुन्नटहा टोली नवा कहाँ ले पाहूँ। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। प्रसंग पुष्पक रूप में प्राप्त हो हे रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड, दोहा क्रमांक 280। जनकपुरी वाले मन, अयोध्या धाम वाले मन ह सीधा सीधा भगवान राम से मेल मुलाकात करे बर पहुँचे हे। एक प्रसिद्ध भजन गाथन सुनथन, भरत चले चित्रकूट राम को मनाने, है न? तो मनाए तो ओला जाथे जेन ह रिसाए, फिर भी वो भजन बहुत प्यारा भजन है। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। अब ये अयोध्या कांड, एला सियान मन अपन ढंग से एकर नामकरण, एक ठन नाम घलो बोलथे कि ये जिद्द कांड घलो हे। मंथरा से लेकर के भैया भरत तक के जतका पात्र हे, एमा देखबे ना, तो सब कोनो जिद्दी हे। मंथरा जिद पकड़िस, अगर राम को 14 साल वनवास न भिजवाया तो मेरा नाम मंथरा नहीं हो, करके दिखा दिस। देखो साधारण सी दासी क्या क्रूर समस्या करती है, तख्ता ही आज पलट दूंगी ये घोर प्रतिज्ञा करती है। बल कौशल कहीं देखना हो, बल कौशल कहीं देखना हो तो उन अबलाओं में देखो। ये सबो झन माता मन शामिल नहीं होवय एमा। बल कौशल कहीं देखना हो तो उन अबलाओं में देखो, रात ही रात में क्या होगा ये दशरथ के महलों में देखो। एक ठन मछरी पूरा तरिया ल खराब करथे, अइसे नहीं सुनथन? एक तरफ अयोध्या वासी तो एक तरफ पूरा पूरा मंथरा दासी, पूरा अयोध्या भर के मिल के ये सब कोनो राम ला राजा नहीं बना सकिन। वो दासी मंथरा एक अकेली राम ला बनवासी बना दिस। लखन सिया रामचंद्र की जय। जय। राजा दशरथ घलो जिद पकड़िस, जीहंव ते राम बर, मरिहंव ते राम बर। मनि बिनु फनि जिमि जल बिनु मीना। वो तो नैमिषारण्य में भगवान से निवेदन करिस हे कि मनि बिना मनिहार नहीं जिए और चंदा बिना, ये पानी बिना मछरी नहीं जिए, तो महूं तोर बिना झन जियंव। अउ जइसने मांगे तइसने ओला मिले। अस बर मांगि चरण गहि रहेउ, और एवमस्तु करुणा निधि कहेउ। अब बहुत अगाध गाथा भैया भरत के, अगाध चरित्र भगवान राम के, अउ तेमा सात कांड रामचरित मानस में सज्जनों, ये तीन ठन कांड ला बहुत कठिन कांड माने गे। हजारों बार एला सुने हन, अउ हजारों बार एती अउ सुनबो। कब तक? जब तक सांस रही तब तक। खाना खाए तो प्यास रहे और कथा सुने तो जियत भर अंतिम सांस तक राम कथा सुने के आस रहे। परिचय पत्र में भराय हे, परिचय पत्र में हमर मन के रामायण गायन वादन करे के उद्देश्य का हे, तो उद्देश्य भी तो समझ में आना चाहिए। पहली पॉइंट लिखाथे संत दर्शन, तेकर बाद लिखाथे सत्संग लाभ। तो संत दर्शन तो जतका नजर भर दिखत हो, तो तुही मन संत समाज हो। जेन जगह संत रथे, ओ जगह वातावरण शांत रथे, अउ जेने जगह वातावरण शांत रथे, तेने में संत रथे, अउ उही में सत्संग होथे, अउ सत्संग में राम चर्चा होथे। प्रथम भगति संतन कर संगा। सत्संग में बैठना चाहिए, अउ कथा के सूत्र सारांश दिलो दिमाग में बैठना चाहिए, या कथा के सूत्र सारांश दिलो दिमाग में बिठाना चाहिए। अउ भगवान राम के जन्म के कारण में घलो संत मन शामिल हे। विप्र धेनु सुर संत ही, नवधा भक्ति के प्रथम सीढ़ी तो तुहीच मन हरव, संत मन ह। अउ कितना सुंदर बात हे, जहाँ भगवत कथा होथे, जहाँ राम चर्चा होथे, मात्र उही जगह के लिए संत समाज कथे, अउ कोई दूसर जगह के लिए संत समाज नहीं कहे। ये बहुत बड़े बात हे, छोटे मोटे बात नोहे, बहुत बड़े बात हे। अब वो चारे झन सियान बैठे रहे, चाहे 40,000 पूरा श्रोता समाज बैठे रहे, संत समाज ही कहे जाथे। सज्जनों, हमन पांच झन बैठे हन, तो हमन मंडली वाले मन का कहलाथन? समाज के नाम से हमन ला जाने जाथे, लेकिन हमर समाज के नाम आने हे। तुंहर समाज ह संत समाज हे, हमर समाज ह साध समाज हे। लखन श्री रामचंद्र की जय। हर स्थिति में आप सबके वजन ज्यादा हे, अनुभव में भी ज्यादा हे, उम्र में भी ज्यादा हे आपके वजन, अउ संख्या में भी आपके वजन ज्यादा हे। हमन तो पांचे झन बैठे हन, आप तो पांच के हिसाब में 5000 का, पूरा 50,000 बैठे हो। अउ राम कथा तो दू झन में हो जाथे, तो अतका झन में तो होते हे अउ होही। एक कहने वाला, एक सुनने वाला, हो गे। काग भुसुंडी गरुड़ प्रति याज्ञवल्क्य भरद्वाज, महादेव गिरजापति तो तुलसी संत समाज। दुए झन में राम कथा होथे। ए हरे संत दर्शन, अउ तुंहरे दर्शन ल बहुत दुर्लभ माने गे हे। अउ कम से कम मोला कहना पड़थे कि दुर्लभ आज कम से कम हमर बर सुलभ हो गे। त फिर दुर्लभ सुलभ कब होथे? तो इही रामचरित मानस में लिखा हे, बिनु हरि कृपा मिले नहीं संता। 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 पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। मोते संत अधिक करि लेखा। और यही सत्संग में तो गायन, वादन, प्रवचन सुने ल मिलथे, अर्थ, भावार्थ, शब्दार्थ सुने बर मिलथे, रंग रंग के हाना, रंग रंग के गाना, शेरो शायरी, शेर, कवित, सवैया, किस्सा कहानी, जेकर बारे में कभी कल्पना नहीं करे, तइसनो सुने ल मिलथे। जेन शब्द ल कभू नहीं सुने रहिबे, ओसनो सूत्र ए जगह मिलथे। प्रवेश द्वार से अंदर आबे तो सबके पहली दर्शन मिलथे, फिर बैठे बर स्थान मिलथे और सबके तरफ ले सम्मान मिलथे। ते हरे संत दर्शन और सत्संग लाभ। सज्जनों, बाल कांड, अयोध्या कांड और उत्तर कांड, तीन कांड के बारे में सियान मन बोले। बाल कांड के शुरू, उत्तर कांड के अंत, अयोध्या कांड के मध्य, जानिस तेने संत। प्रेम से बोल श्री भरत लाल की जय। धर्मसार श्री भरत लाल की जय। एक ठन चौपाई सुरता आथे, और भैया भरत के वंदना में भी लिखा है बाल कांड में। ख्याल करथंव मैं ह, तुलसीदास जी महाराज ह भैया भरत के वंदना पहली करे हे, राम ह ओकर ले बड़े भरत ले, तो ओ हिसाब में तो राम के वंदना पहली होना चाहिए, और तेकर बाद मंझला होए के नाते भैया भरत के वंदना ओकर बाद होना चाहिए। ये रामे कथा अति विचित्र हे। समझ में आगे तेन ह चित्र हे, समझे में नहीं आवे तेन ह विचित्र हे, त फिर राम के कथा। त याज्ञवल्क्य महाराज भरद्वाज जी करा कहे, इही ह तो अति विचित्र हे। अति विचित्र रघुपति चरित, और जानहि परम सुजान। अभी वो सुजान शब्द की श्रेणी में हमर अभी नंबर बहुत दूर हे। त अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। और अति विचित्र से कहीं बड़े, ओकर जन्म के कारण ल माने गे हे भगवान राम के। वो जन्म काबर लेथे, या तो वो है, वो फिर परम विचित्र हे। ये शंकर भगवान के शब्द हे। माँ भगवान शंकर शब्द ल बोले, जनम एक दुई कहउँ बखानी, सावधान सुन धरु, सावधान सुन सुमति सयानी। जेहि विधि होई राम अवतारा, सो सब कहिहौं मति अनुसारा। राम जनम के हेतु अनेका, अब इही जगह लिखाय हे वो शब्द। राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। जब अति विचित्र समझ में नहीं आवे, विचित्र समझ में नहीं आवे, तो फिर परम विचित्र कहाँ समझ में आही? बस शंकर भगवान बोलिस, मैं अपन मति अनुसार कहिहौं पार्वती, मति अनुसार कहिहौं, तो चौपाई ल पढ़थंव, तहले हमर दिमाग ह जाम होय ल धरथे। जेन शंकर भगवान ला तीन लोक 14 भुवन के गुरु माने गे, तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना। बखाना। जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी, और शंकर जगत बंद जगदीशा, सुर नर मुनि सब नावत शीशा। शीशा। 38 गुण 64 कला जेन भगवान शंकर जी के पास में विद्यमान हे, जेन रामचरित मानस के रचना करे हे, और उही भगवान शंकर हे, रामायण के नाम ला उही धरे हे। तेन ल कहे न परिस कि मैं अपन मति अनुसार कहिहौं, त फिर हमन का अनुसार से कहिबो? हमर तरी तो चौपाई बनथे त दोहा नहीं बने, दोहा बनथे त सोरठा नहीं बने। काबर सोरठा के तुकबंदी बीचों बीच रहिथे, दोहा के तुकबंदी आखिरी आखिरी में रहिथे। दोहा चौपाई बन जथे, सोरठा बन जथे, त छंद नहीं बने, छंद बनथे त श्लोक नहीं बने। अउ स्पष्ट लिखा हे कि जे गावे यही चरित सम्हारे, जेन रामायण ला संभाल के गाथे, तोर टीका व्याख्या कइसनो रहे, एकर उच्चारण जेन शुद्ध करथे, संभाल के गाथे। काबर राम ल मर्यादा पुरुषोत्तम किथे, अउ रामायण ल वो मर्यादा पुरुषोत्तम राम के पावन गाथा किथे, अउ एकरे सेती ये मानस मंच के नाम ल घलो धरे हे सियान मन। एला मर्यादित मंच किथे। जब ये मंच मर्यादित हे, तो गायन भी मर्यादित हो, वादन भी मर्यादित हो और व्याख्यान भी मर्यादित हो। प्रेम से बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम की जय। अउ सबसे बड़ी बात, ये रामचरित मानस संगीत प्रधान नो हे, ये व्याख्या प्रधान हे। संगीत में तो आठ कलाकार रहिथे, लेकिन व्याख्यान में एक एक कलाकार रहिथे। तो कोनो संगीत प्रधान रहिथे, कोनो मंडली कोनो व्याख्यान प्रधान रहिथे, तो कोनो के दोनों पक्ष ह बराबर लेवल में चलथे। खैर, पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना, अउ हर कलाकार अपन अपन शैली से भगवान राम के महिमा ला, गुणानुवाद ला गाथन, बजाथन, सुनाथन। तो आज बंदौं प्रथम भरत के चरना, अउ जासु नेम व्रत जाई न बरना। एला तुलसीदास जी के जासु नेम व्रत, ओकर नियम, धियम, संयम, ओकर व्रत, तपस्या अउ भगवान राम के पावन चरणारविंद के प्रति ओकर प्रेम, एला वर्णन करके नहीं बता सकंव। तुलसीदास जी लिखने वाला कहे, त हमन पढ़ने वाला मन कहाँ बता सकंव। एक जगह ए दे महारानी सुनैना राजा जनक जी करा पूछिस, भरत चरित्र, भरत चरित्र कहिथे पतिदेव, तो भरत चरित्र कइसना हे? तो स्पष्ट राजा जनक जी बोलिस, ते भरत जी के चरित्र ल मोर करा पूछथस रानी। राम जी ह जानथे, जाने बर अपन छोटे भ्राता श्री भरत जी के चरित्र ला जाने बर जानथे, फेर राम ह घलो भरत चरित्र ला बखान करके नहीं बता सके। लखन श्री रामचंद्र की जय। कैकई सुत है विश्व भरन, कैकई सुत है विश्व भरन, रखता हूँ भरत नाम उसका, रखता हूँ भरत नाम उसका, रखता हूँ भरत नाम उसका। जग को सुमार्ग दिखलाएगा, उत्तम आदर्श है काम उसका। जग को सुमार्ग दिखलाएगा, उत्तम आदर्श है काम उसका। जग को सुमार्ग दिखलाएगा, उत्तम आदर्श है काम उसका। जग को सुमार्ग दिखलाएगा, उत्तम आदर्श है काम उसका। राम है पालन करता, मन राम भजो। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। बाप से बढ़कर दुनिया में, बाप से बढ़कर दुनिया में न भाई। और संसार के भरण पोषण करता विष्णु भगवान के ही अंश रूप में भैया भरत हरे। नामकरण के अनुसार पता चलिस ओ शब्द के माध्यम से कि विश्व भरण पोषण कर जोई, तो संसार के भरण पोषण कोन करथे? तो विष्णु जी हे। तो भरण पोषण शब्द ओकर नामकरण में हे। अब इही शब्द ल सियान मन पकड़िन कि भरण पोषण शब्द लिखाय हे भरत जी के नाम में, तो विष्णु भगवान के अंश रूप में भरत हरे। चारों वेद के प्रकाशन करता ब्रह्मा जी हरे, तो प्रकाशन शब्द शत्रुघ्न के नाम में जुड़े। जाके सिमरन ते रिपु नासा और नाम शत्रुघ्न वेद प्रकाशा, ये मुख्य शब्द ये हरे। वो वेद प्रकाशा शब्द से सियान मन गए हिसाब लगाइन कि शत्रुघ्न हे तेने विधाता ब्रह्मा जी के अंश रूप में, और शंकर भगवान के अंश रूप में तो लक्ष्मण जी हरे। काबर भगवान राम हे तेन शंकर भगवान के प्रति प्रिय शब्द के प्रयोग करथे। नहीं कोऊ शिव समान प्रिय मोरे। अब ये प्रिय शब्द लक्ष्मण के नामकरण में हे। लक्षण धाम राम प्रिय, ये प्रिय शब्द से हिसाब लगाइन सियान मन कि शंकर भगवान के अंश रूप में लक्ष्मण जी हरे। प्रेम से बोल श्री लखन लाल की जय। तो सज्जनों, बंदौं प्रथम भरत के चरना, जासु नेम व्रत जाई न बरना। अउ विश्व भरन पोषण कर जोई, ताकर नाम भरत अस होई। जेन भगवान के पावन चरणारविंद के प्रेम में रत हे, अउ तेकर सेती ओकर नाम भरत हे। साक्षात भगवान राम को ल प्रेम के मूर्ति माने गे, प्रेम के मूर्ति माने गे ओला। तो जब महारानी सुनैना पूछिस राजा जनक जी करा कि भरत के चरित्र कइसने हे, तो ओ जगह स्पष्ट चौपाई लिखाय हे, भरत महा महिमा सुन रानी, जानहि राम न सकहीं बखानी। जेन जानथे तेनो बखान करके नहीं बता सके। हमन ह तो हमन दू चार ठन जेन गीत ल उहाँ गाथन, उही गीत ल इहाँ गाथन, अउ जेन ल इहाँ गाबो, तेन ल फेर उहाँ जाके गाबो। ये बड़े-बड़े विद्वान मन के विषय हे, बड़े-बड़े विद्वान मन के विषय। तो सज्जनों, जेन जानथे तेन बखान नहीं कर सके, तो हमन दुए चार ठन प्रसंग ल बोलथन, अउ जतका सुने बर बइठे हो, तो पता नहीं हमर असन असन कतका वक्ता के मुंह ले कथा ला श्रवण करे हो, तो हमन ले ज्यादा अनुभव तुंहर करा हे। जाने बर जानथव, लेकिन सबो झन मंच में आके अपन व्याख्यान नहीं दे। ठीक, ये बात हे। तो राम जाने बर जानथे, लेकिन बखान करके नहीं बता सके। बहुत विचित्र कथा, अउ कथे भर का विचित्र, पूरा रामायण हे तेने विचित्र हे। याज्ञवल्क्य महाराज एकरे सेती बोले हे कि अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। अब सुजान काला कहिथे? भरद्वाज पूछिस, सुजान काला कथे? तो जेकर कान ह कभू कथा सुन के नहीं अघावय, तेन ल सुजान कथे। कान ल समुद्र माने गे हे अउ भगवान राम के नाना प्रकार के महिमा ल, गाथा ल, चरित्र ल नदिया के धार माने गे हे। जिनके श्रवण समुद्र समाना, कथा तुम्हारी सुभग सरि नाना। जो हरि गाथ सुने न अघात, जो हरि गाथ सुने न अघात, सिहात लुभात हिये पुलकाही। बद्री सुज्ञान निधान सुजान, सयान महाजग धन्य कहाई। अउ जेन कहूँ राम कथा सुन के अघा गे, त ओकरो बारे में बताए गे हे कि जेन कहूँ कथा ल सुन के अघा गे, हाँ, त जान ले, वो राम कथा के ओकर रस ल, स्वाद ल नहीं जाने। रस विशेष जाना तिन नाही। हाँ, सुनत कथा जे, हाँ, राम कथा जे सुनत अघाही, अउ रस विशेष जाना तिन नाही। कइसे के महिमा बखानों मैं भैया, तीरथ राज प्रयाग के, आश्रम पावन अउ मन भावन, जिहाँ मुनि भरद्वाज के। आश्रम पावन अउ मन भावन, जिहाँ मुनि भरद्वाज के। कइसे के महिमा बखानों मैं भैया, तीरथ राज प्रयाग के, आश्रम पावन अउ मन भावन, जिहाँ मुनि भरद्वाज के। आश्रम पावन अउ मन भावन, जिहाँ मुनि भरद्वाज के। लखन सिया रामचंद्र की जय। यहि सुख जोगन लोग सब, कहहिं कहाँ अस भाग। सहज सुभाय समाज दुहु, राम चरण अनुराग। चित्रकूट कामदनाथ, अयोध्या धाम वाले मन घलो पहुंचे हे, जनकपुरी वाले त ओहू मन पहुंचे हे। अउ ओ मन ए हिसाब लगावत हे, गुणा भाग करत हे, अउ सब के सब ए बात ला विचार करत हे का कि अइसन सुख जहां तक हमर भाग्य में नहीं हे। 14 साल, तो 14 साल राम के अउ मातेश्वरी सीता के चरणारविंद के छांव काला मिलत हे, तो लखन लाल ला मिलत हे। वारे से हिय होत है नाथ जाऊं बन साथ, मेघनाथ वध करन को सेवन पद जल जात। तो आज सज्जनों, अउ हकीकत बात हे, सबके किस्मत में सबो जिनिस ह नहीं लिखे रहे। अब ये बात ला हमन अइसे चलती फिरती घलो सुनथन, चलती फिरती घलो सुनथन। कइसे कि सबके भाग्य में सबो जिनिस ह नहीं रहे, अउ कोनो आदमी अचानक कोई जिनिस ल पा जथे, अरे चार पांच आदमी कहूं जात रथे, ओमा एक झन आदमी कहूं 5 रुपया मिल गे, एक ठन सिक्काच मिल गे, तो अउ संग में दिगर मुंह ले निकल जाथे, अपन अपन भाग ताय, अपन अपन भाग ताय। तो अयोध्या वासी मन हर ए बात ल बोलत हे परस्पर अपन आप के बीच में कि अइसन सुख योग जहां तक कि हमर भाग्य में नहीं हे। सहज सुभाय समाज दुहु, अउ दोनों तरफ के समाज के जेन सहज प्रेम हे, वो सहज प्रेम कामा हे, तो भगवान राम के पावन चरणारविंद में। अउ सबके सब इही मनोरथ करत हे। अयोध्या वाले मन के नाम से तुलसीदास जी लिखे हे अयोध्या कांड में कि वास्तव में राम के प्रति कितना प्रेम रहिस हे अयोध्यापुरी वाले मन के। तो दोहा में वर्णन हे बात। कौशलपुरवासी नर नारी वृद्ध अरु बाल। हर वर्ग, हर उम्र के मन राम ल कितना हृदय से चाहत रहिन हे, कितना प्रेम करत रहिस हे। कौशलपुरवासी नर नारी वृद्ध अरु बाल। प्राणहु ते प्रिय लागत सब कहुँ राम कृपाल। प्राण के समान चाहत रहिस हे अउ प्रणाम करो माता कैकेयी के, जेन भगवान राम ल प्राण से अधिक चाहत रहिस हे। प्रेम से बोल माता कैकेयी की जय। अब ये पूरा अयोध्या कांड में देखथव सज्जनों, तो सब अपन अपन ढंग से राम के प्रति प्रेम ल बिल्कुल बताए हे दुनिया ल। अलग अलग भाव से ओकर मन के प्रेम ह प्रदर्शित होए कि भैया भरत के प्रेम ह कोन ढंग के हे। खैर, प्रेम ल बताए के क्षमता ककरो में नहीं हे। जन्मदात्री माता घलो ह, जन्मदाता पिता घलो अपन संतान के प्रति कितना प्रेम हे तेन ल नहीं बता सके। तो दुनिया कहाँ बता सकी ककरो प्रेम ल? तापमान नापे के मशीन बने हे, वर्षा नापे के मशीन बने हे, हैं? हर चीज के मशीन बने हे, लेकिन प्रेम नापे के, वो दर्द नापे के मशीन अभी तक के न बने हे, अउ शायद बने घलो नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, अलग अलग सबके प्रेम हे। तो माता कैकेयी बर एक चौपाई लिखा हे, प्राण ते अधिक, प्राण ते अधिक राम प्रिय मोरे, तिन्ह कर तिलक छोभु कस तोरे। ए बात ल मात्र मंथरा कर बोले हे माता कैकेयी ह कि राम ऊपर मोर कितना प्रेम हे, तो प्राण से अधिक प्रेम हे। अउ बोले हे कि भरत हमर गोदी के दुलारा हे, लेकिन राम हमर नयन के तारा हे। बता, सौतेली माँ हे वो। खैर, हर चीज के दो पक्ष होथे, एक सन्मुख और एक पृष्ठ भाग। दुनिया देखे तो माता कैकेयी के ऊपरी भाग ला देखे हे कि चंडालिन ये कर दिस, वो कर दिस, राम ला 14 साल बनवास भेज दिस। तो माता कैकेयी बोले, मंथरच करा बोले, अउ जहां तक के ककरो करा नहीं बोले। कवि मन अपन अपन हिसाब से भाव ला, वो शैली ला अपन लेखनी के माध्यम से लिखे, उद्धृत करे। भरत हमर गोदी के दुलारा ए मंथरा, लेकिन राम हमर नयन के तारा ए। भरत बिना जी सकथंव, लेकिन राम बिना नहीं जिए सकंव, स्पष्ट बोले। वो चौपाई ल पढ़थंव त मैं सोचथंव, कइसना महतारी हो। भरत बर वो शब्द नहीं बोले, जेन शब्द ल सउत बेटा राम बर बोले, कौशल्या के बेटा राम बर बोले, जबकि वो शब्द ल तो ह भरत बर बोलतिस। प्राण ते अधिक भरत प्रिय मोरे, अरे नहीं, प्राण ते अधिक राम प्रिय मोरे, ए बोले। यदि भरत राम सा प्यारा है तो राम भरत सा प्यारा है। यदि भरत राम सा प्यारा है तो राम भरत सा प्यारा है। गोदी का भरत दुलारा है तो राम नयन का तारा है। महाराज राधेश्याम शर्मा जी ह, उत्तर प्रदेश बरेली के रहने वाला, राय बरेली, वो अपन रामायण में लिखे, इही जगह, उही ल मैं बोले हूं अभी। राम मोर नयन के तारा है, राम बिना नहीं जिए सकंव, आंखी के पुतरी हो। अउ इहू बात ल सियान मन बोले हो कि पंछी के कहूं पांखी नहीं है, सियनहा के कहूं लाठी नहीं है, अउ मनखे के कहूं आंखी नहीं है, त फिर दुनिया अंधियार है। प्रेम से बोल माता कंकई की जय। यही विधि सकल मनोरथ करहीं। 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 बचन सप्रेम सुनत मन हरहीं। बचन सप्रेम सुनत मन हरहीं। सिय मातु तेहि समय पठाई। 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 दासी देखि सुअवसर आई। दासी देखि सुअवसर आई। सिया राम रामा रामा, सिया राम रामा रामा। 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 रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 सिया राम रामा रामा, सिया राम रामा रामा। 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 लखन सिया रामचंद्र की जय। होनी तो होके रहे, अनहोनी ना होय। होनी उही ल कथे जेन होके रथे। हमन भले कहि देथन जल्दी डहर, ओ फलाना गांव में दो जगह, फलाना जगह में अनहोनी घटना घट गे। जब वो घटना घट ही गे, त फिर अनहोनी कहाँ होही? वो तो हो ही गे। अउ होनी ह हो के रथे, अउ हो के रथे तेने ल होनी कथे, अनहोनी तो होबे नहीं करे। तो विचित्र कथा सज्जनों, रामचरित मानस अयोध्या कांड, सियान मन हिसाब लगइन। अच्छा, अयोध्या कांड ह दर्पण से शुरू होय, निज मन मुकुर सुधारी। अउ दर्पण से शुरू होय तो राजा दशरथ ह दर्पणे तो देखे, त कतको झन मन किहिन कि नारद जी ल दर्पण देखना रिहिस हे अउ राजा दशरथ जी ल दर्पण नहीं देखना रिहिस हे। नारद ह दर्पण नहीं देखिस, तेकर सेती ओकर करा ये दुर्घटना घटे हे, अउ राजा दशरथ दर्पण देखिस, तेकर सेती ओकर जीवन म दुर्घटना घटे। तो नारद जी ल दर्पण देखना रिहिस हे, जेन ह नहीं देखिस। दर्पण देखे रहितिस तो जाने रहितिस कि मोर सकल सूरत ह कइसना हे। राजा दशरथ दर्पण देखिस त ओला का दिख गे, तो मूड़ के मुकुट एकंगू हो गे रिहिस हे, कान तीर के चुंदी पाक गे रिहिस हे। अउ इही ल देख के फिर सीधा सीधा वो गुरु करा गिस। अउ गुरु करा गिस हे, यहाँ तक के तो ठीक हे, लेकिन गुरु के ओहर प्रणाम तक नहीं करे, चरण भेंट ल छोड़। एक ठन फूल धर के नहीं गे, पत्ता धर के नहीं गिस, एक ठन फल धर के नहीं गे। राजा दशरथ जी ह चक्रवर्ती सम्राट कहात लागे। काला कथे चक्रवर्ती सम्राट? 10,000 रथ वाले रथी ल, 10,000 रथी ल जेन एक अकेला पराजित कर देथे, ओला महारथी के उपाधि मिलथे। ये शब्द ल बहुत दिन ले खोजत रहे मैं। ओला चक्रवर्ती सम्राट काबर कथे? भगवताचार्य गुरुदेव करा घलो पूछे, "गुरुदेव, ओला चक्रवर्ती सम्राट काबर कथे राजा दशरथ ला?" त उहू बताइस, "महूं नहीं जानंव बेटा, ले न पता कोनो दिन चलही त मैं बताहूं कि।" लेकिन अचानक खोजत खोजत में मोला मिलिस कि राजा दशरथ जी ला चक्रवर्ती सम्राट काबर कथे। अवधपुरी रघुकुल मणिराऊ, वेद विदित तेहि दशरथ नाऊ, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। जेकर बारे में भुजा उठा के सीना ठोंक के दहाड़ के कहे जाथे, ओकर जइसे राजा न तीनों काल में न चारों जुग में। ते राजा दशरथ ह, दशरथ जी ला चक्रवर्ती काबर कथे? तो 10,000 रथी ला एक अकेला पराजित कर दे, ओला महारथी के उपाधि मिलथे। अउ 10,000 महारथी ला एक अकेला पराजित कर दे, ओला चक्रवर्ती सम्राट के उपाधि मिलथे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। इतना महान ज्ञानी ध्यानी हे, बलवान धनवान, धर्मात्मा पुण्यात्मा महात्मा राजा। अब ये बात ला न ओकर जइसे राजा न तीनों काल में न चारों जुग में होय, ये बात ला खुद कुल गुरु वशिष्ठ जी ह बोले, भैया भरत करा बोले। जब राजा दशरथ के स्वर्गवास होइस ना, तो भैया भरत करा बात ला बोले। तो सोचथंव सियान मैं ह, त्रिकालदर्शी गुरु वशिष्ठ कहत लागय, जेकर म शिष्टता हे, जेकर म विशिष्टता हे, अउ जेन ह राम के दर्शन के अभिलाषा से ही अयोध्या के पुरोहिती स्वीकार कर रहिस हे। नहीं तो गुरु वशिष्ठ पहिली पुरोहिती ला मना कर दे रहिस हे, "नहीं, मैं पुरोहिती नहीं करंव अयोध्या के," कहि दे रहिस हे। काबर? निंदित कर्म माने गे हे ना पुरोहिती कर्म ला। उत्तरकांड में लिखाय हे, चौपाई हे, "उपरोहित कर्म अति मंदा।" हाँ, अब्बड़ रोंगथे कही तहन मोला। वेद पुराण सुमृति कर निंदा, निंदित कर्म माने गे। तो ब्रह्मा जी कथे, त्रिलोकीनाथ अखिल भुवन पति उहें जनम लिही, अवतार लिही। ओह तोर शिष्य कहलाही, तैं ओकर गुरु कहलाबे। ओमन तोर घर पढ़े ल आही, तो सामने म आके ओमन मस्तक झुकाही, तोर प्रणाम करही। तो राम के दर्शन के अभिलाषा से गुरु वशिष्ठ जी अयोध्या धाम के पुरोहिती स्वीकार करे। कुल गुरु के नाम से वशिष्ठ जी ला जाने जाथे। दैत्य गुरु शुक्राचार्य, देव गुरु बृहस्पति अउ कुल गुरु वशिष्ठ जी। तेन कुल गुरु वशिष्ठ जी महाराज ह बोले, हाँ, कुल गुरु वशिष्ठ जी करा गिस राजा दशरथ जी ह, अतका बड़े गुरुदेव हे कुल गुरु। लेकिन गुरु वशिष्ठ के चरण में कुछ समर्पण करना दूर की बात, भेंट करना दूर की बात, राजा दशरथ जी हे तेन प्रणाम तक नहीं करे। अउ जब वो प्रणाम नहीं करे, इही सियान मन ए पॉइंट ल पकड़िन। जब एको झन लोग लइका नहीं रहिस राजा दशरथ करा, एक बार भूपति मन माही, भय गलानि मोर सुत नाही। तो वही दिन, वो दिन उही गुरु करा गिस, उही शिष्य, उही राजा। तो वो दिन कइसना गे रिहिस गुरु वशिष्ठ के घर में लोग लइका के नाम से। पुत्र कामना से हुए दशरथ अधिक उदास। हृदय व्यथा कहने गए गुरु वशिष्ठ के पास। और स्पष्ट चौपाई लिखा है, चौपाई में, गुरु गृह गयउ तुरत महिपाला, चरण लागि करि बिनय विशाला। अर्जी बिनती घलो करे हे, प्रणाम घलो करे हे, अपन सुख दुख ल घलो सुनाए हे, अउ चार बूंद आंसू ल चुहाए हे, अउ चार ठन फल ल चढ़ाए हे, अउ तब कहीं जा करके गुरु के माध्यम ले चार बेटा के शुभ आशीर्वाद ल पाए। ये पॉइंट ल पकड़े हे सियान मन। जब प्रणाम करिस तो चार झन संतान ल पाइस, अउ उही राजा दशरथ जी ह जब प्रणाम नहीं करिस तो चारों संतान ल गंवाए हे, अउ संतान ल कहाँ गंवाए हे, अपन प्राण ल घलो गंवाए हे। तो प्रणाम करना चाहिए, प्रणाम करना चाहिए। आशीर्वाद काला मिलथे? तो जेन ह प्रणाम करथे, आशीर्वाद ओला मिलथे। अउ जेन अच्छा काम करथे, सत्कर्म, सद्धर्म, सत्संग करथे, दुनिया ओला बिना मांगे आशीर्वाद देथे। बिन मांगे मोती मिले, मांगे मिले ना भीख। सज्जनों, राजा दशरथ जी हे तेन गुरु चरण में, गुरु वशिष्ठ घर गे बर तो गिस, लेकिन एक ठन सिक्का घलो ओ चरण भेंट में नहीं दे। अउ पुत्र कामना से जब गिस तो ओ जगह स्पष्ट लिखा हे, निज दुख सुख सब गुरुहि सुनायउ, कहि वशिष्ठ बहु विधि समझायउ। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा। पुत्र कामना से हुए दशरथ अधिक उदास। हृदय व्यथा कहने गए गुरु वशिष्ठ के पास। पहले तो नतमस्तक होकर फल चार चढ़ाए चरणों में। फिर अर्घ रूप में चार अश्रु चुपचाप गिराए चरणों में। अउ तब सियान मन कहिन, ओ चार बूंद आंसू अउ चार ठन फल के फल हे, जेन चारों बेटा के बाल लीला ल आंखी भर देखे। अउ गुरु वशिष्ठ जी के मुखारबिंद ले ये चार शब्द घलो निकले हे कि धरहु धीर होइहैं सुत चारी। अउ रानी मन तीन झन हे। अब आशीर्वाद कतका मिलत हे? चार। तो जइसे बोबो तइसे लूबो, है ना? पाप करबे नरक भुगतबे, पुन करबे सुख पाबे। अउ मन चंचल तैं बमरी बोंके, आमा कहाँ ले पाबे। ये मात्र विचित्र शब्द म बोलत हंव। तो राजा दशरथ जब राज्याभिषेक के नाम से गिस, तो गुरु वशिष्ठ के प्रणाम नहीं करे, अउ जब प्रणाम नहीं करे, तो गुरु के मुखारबिंद ले आशीर्वाद घलो नहीं निकले। अच्छा, आदेश देथे गुरु ह, आदेश स्वीकार करथे शिष्य। तो राजा दशरथ तेने आदेश दे दिस कि राम ला राजा बनाहूं कहत हंव, देख तो शुभ दिन कब हे, एमा निवेदन नहीं हे। शुभ दिन, शुभ घड़ी, शुभ मुहूर्त कब हे? राम ला राजा बनाहूं कहत हंव गुरुदेव। काबर राजा? अरे सब प्रकार से योग्य हो गए घलो कहि दिस। भय राम सब विधि सब लायक। सब प्रकार से। अच्छा, गुरु शब्द घलो चौपाई में नहीं लिखा हे। कहेउ भोआलू सुनिय मुनि नायक, ये शब्द लिखाय हे। हर पॉइंट ल सियान मन पकड़िन कि कोन दरी गीस त का बोलिस अउ गुरु वशिष्ठ कर जाके का व्यवहार करिस। ये हर पॉइंट ल सियान मन पकड़े हें अउ उही ल मिलान कर फिर आखिरी में सारांश निकाल दिन। कहेउ भोआलू सुनिय मुनि नायक, भए राम सब विधि सब लायक। त राम हा कतका योग्य हे, कतका लायक हे, ओकर म कतका विशेषता हे, कोन बताही? त एला त गुरु बताही। काबर गुरु के आश्रम में चारों भाई पढ़थे। गुरु गृह गयउ पठन रघुराई, गुरु गृह गयउ पठन रघुराई, गुरु गृह गयउ पठन रघुराई, गुरु गृह गयउ पठन रघुराई। अल्प काल विद्या सब आई, अल्प काल विद्या सब आई, अल्प काल विद्या सब आई, अल्प काल विद्या सब आई। काम करते रहो, राम रटते रहो। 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 उद्यम सहित राम गुण गावा। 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 ताते राम अधिक सुख पावा। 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 ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे। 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 वो जिधर भेज देंगे उधर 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 जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर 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 जाएंगे। काम करते रहो, राम रटते रहो। काम करते रहो, राम रटते रहो। अभी अचानक कोनो ल पूछ देबे ना, लइका मन के झन हे तोर? चार झन। के झन पढ़थे? तीन झन मन। तो हुदुप ले तैं पूछ दे अचानक कोई भी ल, कोन कोन कक्षा में हे? तो कोनोच कोनो कहूँ बता पाही कोन कक्षा में हे। अब पढ़े बर पढ़थे, फेर कोन कोन कक्षा में तेला नइ जानय। दाई ददा नइ जाने, दाई ददा अतके जानथे लइका पढ़े बर जाथे। काबर स्कूल के बेर जाथे, छुट्टी के बेर आथे, बाकी बीच में कहाँ रथे? अउ आजकल के पढ़ई के नाम ल घलो विचित्र नाम धरा हे। एक दिन मोर गांव हांका परिस, कोतवाल हांका परत रहय, कल से ऑनलाइन में पढ़ई। खैर, वो अंग्रेजी नाम हे, हे ना? अउ छत्तीसगढ़ी मोला देखबे न त बड़ा विचित्र लगथे मोला, ऑनलाइन में, काबर ऑनलाइन में पढ़ावत होही भाई? सोझ लाइन में पढ़ना चाहिए। लखन सिया रामचंद्र की जय। ऑनलाइन में पढ़ाई होय, गाँव में हो, हाँका परत रहे। ते बात ल मैं हिसाब लगाएँ, कोन कक्षा में पढ़थे, हुदुप ले पूछ देबे त नहीं बता सके। अगर कक्षा ल बता दिही, त कोन विषय में पढ़थे, तेन ल नहीं बता सके। विद्यार्थी ह पढ़ाई में कोन विषय में कइसना हे, खेल कूद में कइसना हे, लंबी कूद, ऊंची कूद, लंबी दौड़, ते एकर रिकॉर्ड ल कोन बताही? वो लइका के रिकॉर्ड ह तो गुरुजी करा रहिथे। गुरुजी करा पूछबे त गुरुजी ह बता सकथे। हफ्ता में 2-3 दिन तो आथे गा, 4-5 दिन तो नदारद रहिथे। गुरु वशिष्ठ कर राजा दशरथ कहे कि राम सब प्रकार से योग्य हे, त ये बात ल गुरु वशिष्ठ बोलतिस। तो सज्जनों, स्पष्ट बोल दिस गुरु वशिष्ठ जी ह कि तैं ह जल्दी घलो झन कर, अउ देरी घलो झन कर। तोर अयोध्या वासी मन ल सब पूछ ले, नेकी अउ पूछ पूछ, उंकर का विचार हे। अब जहां तक के राम के राज्याभिषेक के बात हे, त राम ह जेन दिन गद्दी में बइठ जाही, शुभ दिन तब हे। लखन सिया रामचंद्र की जय। आज कई झन पूछथे, "कतका बेर आयस कका, कतका बेर आयस?" त वो सामने वाले बोलथे, "जब हे देखे, तब हे।" मैं तो यहाँ 3 दिन हो गया हे पंचमुंडी में। अउ तैं अभी देखत हस, त तोर बर मैं अभी आए हँव। अउ बोलथे, "मन हे चंगा त कठौती में गंगा।" त राम जेन दिन गद्दी में बइठ जाही, हाँ, त शुभ दिन, शुभ घड़ी तब हे। बेगि बिलंब न करिय निप, साजिय सबहुँ समाज। पूरा अपन अयोध्या वासी, नगर निवासी, ग्रामवासी, पुरजन, परजन, गुरुजन, सब ले एक भाखा पूछ ले। काबर चार के सुने अउ अपन मन के करे कथे। तैं राजा अस, अउ राजा के फर्ज बनथे समस्त प्रजा के सलाह लेकर के काम करना चाहिए। राह चलो साफ भैया चाहे उसमें फेर हो। राह चलो साफ भैया चाहे उसमें फेर हो। काम करो साफ प्यारे चाहे उसमें देर हो। भोजन करो माता जी से चाहे उसमें जहर हो। जहर हो। नारी हो पतिव्रता चाहे वो बेनूर हो। सलाह ले लो भाई से चाहे उसमें बैर हो। याद करो परमेश्वर को प्यारे चाहे वो राम रहीम हो। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। तो प्रजा उजा मन ल पूछ ले, बेगि बिलंब न करिय निपा, धंधर लपट घलो झन कर। तो दोहा ल मैं हिसाब लगाथंव, धंधर लपट काबर झन करबे? हाँ, त लकर धकर के घानी, आधा तेल आधा पानी। छत्तीसगढ़ी में सियान मन हाना जोरे। सोच विचार के कोई काम ला करना चाहिए, नहीं तो उमर भर पछताना पड़ जाथे। बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। तो कोई भी काम ला करे के पहिली ओला सोचना विचारना चाहिए। एमा सुख मिलही धन दुख मिलही, लाभ होही धन हानि होही, नाम होही धन बदनाम होही। तो धंधर लपट घलो नहीं होना चाहिए, आधा तेल आधा पानी, लकर धकर के घानी, अउ देरी घलो झन होना चाहिए। काबर? तो शुभ काम में देरी नहीं होना चाहिए। नेकी अउ पूछ पूछ। काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होएगी तो बहुरी करेगा कब? कल ल कोन देखे? ए तो ए दे सुकवार नहाकिस तेन ल देखे। अब सुकवार घलो अगर कल हे, हाँ, तो आने वाला इतवार घलो ह कल हे। ओला देख दे रहे, शनिचर ल देखत हन, इतवार कहाँ दिखत हे? नहीं दिखत हे। कल क्या हो किसने जाना। अउ ओकरे सेती बोलथन चलती फिरती, कल ल कोन देखे भाई, कल ल कोन देखे, हैं? अउ दुकान में जाबे तो उहों चीज चटकाए रथे, आज नगद कल उधार। अरे, आज नगद दूहूं कहाथे, मैं उधारे ले बर आए रहेंव, तो ले कल आहूं मैं, वो ग्राहक ह कहाथे। कल उधार दूहूं कहाथे, तो कल आहूं। हाँ, तो फिर कल बर तोर फिर वो आज हो गे। माने कल तोर जिंदगी में आबे नहीं करे। अइसे ग्राहक पढ़ के बिहान भर जाहूं अइसे, हाँ, तो बिहान भर जाबे त कल ह आज हो जाही। अउ फेर वो सब वाक्य लागू तोरे ऊपर होही, आज नगद कल उधार, तोला जियत भर उधार नहीं मिले। लखन सिया रामचंद्र की जय। तो काल करे सो आज करे, आज करे सो अब, पल में परलय होएगी तो बहुरी करेगा कब? ये सार्थक शब्द हे, लेकिन करबे का, हे ना? अदालत के जमाना हे, कोनो नहला फेंकथे, त नहला फेंकथे, तेन में साइड वाले ह दहला फेंक देथे, बात ल चक ले काट देथे। क्या बात कर रहे हैं वर्मा जी आप? आज सुनिए, हम सुना रहे हैं आपको। आप बोलते हैं, काल करे सो आज करे, आज करे सो अब, पल में परलय होएगी तो बहुरी करेगा कब? आप कह रहे हैं, तो हमारी भी तो सुनिए। हम कह रहे हैं क्या? अरे आज करे सो काल करे, काल करे सो परसों, अभी तो यारो दुनिया में हमको जीना है कई वर्षों। अइसनो तो कहइया हे, त तें कइसे कर डरबे? तो गुरु वशिष्ठ जी के कहे के भाव हे, सुदिन सुमंगल तबही जब राम होही जुबराज। अब बोल राजा दशरथ समझिस नहीं समझिस, उही जाने। अयोध्या के सजावट शुरू हो गे। काबर? पूरा अयोध्या वासी एक स्वर में बोल दिस, राम राजा बनना चाहिए, राम राजा बनना चाहिए। इतना प्रेम राम के प्रति। अउ तीन किसम के बात चलत रहिस हे। अयोध्या वाले मन कहे, काली कब होही? देवता मन देवलोक में कहे कि बनवास कब होही? त उही बीच में मंथरा कहे, रात कब होही? लखन श्री रामचंद्र की जय। ये तीन किसम के पासा चलत रहिस हे। काली कब होही, बनवास कब होही अउ रात कब होही? त अयोध्या वाले मन किहिन न, त उही बात लागू होवत हे, कल होबे नहीं करिस हे। हाँ। सकल कहहि कब होयहि काली, और बिघन मनावहि देव कुचाली। ये चौपाई यहाँ से उच्चारण होवत रहिस, हमर गिरवा भैया बोलत रहिस। त काली कहाँ होइस? सबो के सबो कहे, "काली कब होही, काली कब होही?" त एक झन कथे, "आज के बाद काली होही।" त तीसरे आदमी कथे, "नहीं, गलत बात, आज के बाद काली नहीं होय। आज अउ काल के बीच में 12 घंटा के रात हे, हैं, 12 घंटा के दिन हे, 12 घंटा के रात हे। तो आज अउ काल के बीच में, माने शनिवार अउ रविवार के बीच में 12 घंटा के रात हे, अउ 12 घंटा के रात हे, हाँ, तबे जान ले, फिर बहुत कुछ बात हे।" अउ उही रात ल कोन देखत हे? त मंथरा देखत हे। करई विचार कुबुद्धि कुजाति, अउ होई अकाज कवन विधि राति। रतिये कन तो फांदा ल खेलना हे। अब फांदा ल तो खेल ही दिस तहां, हो गे। अउ विचित्र बात ये हे सज्जनों, अयोध्या कांड में रानी के कहना म दासी कुआं म नी कूदय, मालिक के कहना म नौकर कुआं म नी कूदय, लेकिन इतना खींचतान करिस मंथरा, त मंथरा जइसे दासी के कहना में रानी कैकेयी घलो हा कुआं म कूदे बर तैयार हो गे। भरत जइसे बेटा ल त्यागे बर तैयार हो गे, चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ जइसे पति कहात लागे, तेन ल त्यागे बर तैयार हो गे। काकर कहना में? दासी के। इतना विचित्र कथा हे। परौं कूप तब, हाँ, तव बचन पर दोहा लिखा हे। तैं कहिबे मंथरा, त कुआं म कूद देहूं, तैं कहिबे त पति ल त्याग दूं, तैं कहिबे त बेटा ल त्याग दूं। अब पता नहीं काकर बर जीही माता राम होते। हैं? दू अक्षर के पिता, दू अक्षर के पति अउ दू अक्षर के पुत्र हो गे। अउ प अक्षर से पिता, प अक्षर से पति अउ प अक्षर से पुत्र। शादी के पहिली कुमारी कहलाथे तो पिता के सुरक्षा में रहिथे। शादी के बाद ककरो प्राण प्यारी कहलाथे, ककरो अर्धांगिनी, ककरो नारी कहलाथे तो पति के सुरक्षा में रहिथे। पति नइ हे, पिता नइ हे, त एक झन बेटा के मुंह ल देख के ओकरे सुख म अपन सुख ल महसूस करके उमर ल भगवत भजन करते हुए व्यतीत कर लेथे। अब तीनों म के कोनो नइ हे, न पिता हे, न पति हे, न पुत्र हे, त अब कोन हे? तो प अक्षर से फिर एक झन अउ कोन हे? प से परमेश्वर हे, लखन श्री रामचंद्र की जय। जिसका कोई नहीं उसका तो खुदा है यारों, और मैं नहीं कहता, ये तो पुराणों में लिखा है। कितना विचित्र बात है। अउ तीन झन सकलाय रहिन एके जगह अयोध्या में, देवलोक ले सरस्वती, पाताल लोक के मंथरा, मृत्यु लोक में माता कैकेयी। अउ तीन के आंकड़ा ला तो जानते हो तुमन, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा। तेन तिखार महाविचार, तेन टिकट महाविकट। साढ़े साते शनि अढ़इया बरोबर माता सरस्वती आय रिहिस। त ले तो बता, तीन लोक के माया ल कोन जीत डरही? नहीं जीते सके। हाँ, एक लोक के माया होतिस त भला हरका जतिस। तीन तीन लोक के माया हे, पाताल लोक के रहने वाली हे मंथरा। रानी कैकेयी के मांग के सेंदूर ल पोंछे बर आय रिहिस हे, राजा दशरथ के मौत बन के आय रिहिस हे, अउ भगवान राम ल 14 साल बनवास निकाले बर आय रिहिस हे। सज्जनों, अब राम हो गे बनवासी। अच्छा, अउ विचित्र बात ये होइस, राजा दशरथ कहे कि राम जंगल जाही त मैं मर जाहूं, अयोध्या में रहन दे। तो कैकेयी रानी तुरंत बोल दिस, राम जंगल नहीं जाही त मैं मर जाहूं। तो नोहे जिद कांड, अपन अपन जिद म अड़िन, अउ जेन अपन अपन जिद म अड़िन, ते मन एक इंच आगे पीछे घुचबे नहीं करिन। राम लखन संग सीता मैया। तो मैं देखथंव, राम एक झन हे, जगह दू ठन हे। अब एक आदमी, ये दे, उहां मंच ले उतरे हन, कोन मा? परसवानी। तो परसवानी ले उतरे हन, तब तो इहां आए हन सफर करके। इहां ले उतरबो, तब तो फिर करेली जाबो। धन उहों के मंच में उही मन बइठे रहिबो अभी, अउ इहों के मंच में बइठे रहिबो, नहीं होवय उसमें। राजा दशरथ कहे, राम ल महल म रहन दे, त रानी कैकेयी कहे, नहीं, ओला जंगल जाय लागही। त राम ह या त फिर जंगल म रही, या त फिर महल म रही, काबर स्थान ह दू ठन हे अउ रहने वाला ह एके झन हे। त एक झन आदमी एके जगह रही, दूनों जगह कइसे रही? तो मैं, ए मोर विचार हे, राम अगर जंगल जाही त राजा दशरथ के मौत होही, अउ राम अगर महल म रही त रानी कैकेयी के मौत होही। त एकर से पता ये चलथे, एक झन के मौत बिल्कुल फिक्स हे, अउ होई गे। लखन श्री रामचंद्र की जय। राम लखन संग सीता मैया, 14 बरस बनवास रे संग बनवाओ रे। आज ले हमर बर राम पहुना हो गे, संग बनवाओ रे। आज ले हमर बर राम पहुना हो गे। राम लखन संग सीता मैया, राम लखन संग सीता मैया, 14 बरस बनवास रे संग बनवा हो गे। आज ले हमर बर राम तैं पहुना हो गे, संग बनवा हो गे। आज ले हमर बर राम तैं पहुना हो गे। महल जनावय मरघट जइसन, दुख के छाय अंधियारी हे। महल जनावय मरघट जइसन, दुख के छाय अंधियारी हे। आंसू पोंछइया कोनो नइ हे, पीरा बिरह के भारी हे। आंसू पोंछइया कोनो नइ हे, पीरा बिरह के भारी हे। रोवय कौशल्या पिट पिट छाती, रोवय कौशल्या। हो, आ, हो। रोवय कौशल्या पिट पिट छाती, आँखी ले आंसू के धार रे संग बनवा हो गे। आज ले हमर बर राम सबो भुगतथे राजा रंक फकीर हे। करम गति ला सबो भुगतथे राजा रंक फकीर हे। सुख दुख सबला व्यापे जग मा ब्रह्मा के लिखे लकीर हे। सुख दुख सबला व्यापे जग मा ब्रह्मा के लिखे लकीर हे। अवधपुरी के नर नारी रोवे अवधपुरी। हो, आ, हो। अवधपुरी के नर नारी रोवे, चारों तिलक अंधियार रे संग बनवा होगे। आज ले हमर बर राम तैं पहुना होगे। संग बनवा होगे। आज ले हमर बर राम तैं पहुना होगे। राम लखन संग सीता मैया, राम लखन संग सीता मैया, 14 बरस बनवास रे संग बनवा होगे। आज ले हमर बर राम तैं पहुना होगे, संग बनवा होगे। आज ले हमर बर राम तैं पहुना होगे। बहुत विपत गे बन मा, कांटा खूंटी मा झन जा। बहुते विपत गे बन मा, कांटा खूंटी मा झन जा। सर्दी सताथे, जाड़ा जनाथे, कइसे पहाहंव रतिहा रुख के तरी मा हो, कइसे पहाहंव रतिहा रुख के तरी मा। बहुते विपत गे बन मा, कांटा खूंटी मा झन जा। बहुते विपत गे बन मा, कांटा खूंटी मा झन जा। सर्दी सताथे, जाड़ा जनाथे, कइसे पहाहंव रतिहा रुख के तरी मा हो, कइसे पहाहंव रतिहा रुख के तरी मा हो, कइसे पहाहंव रतिहा रुख के तरी मा हो। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। मानुष तन अनमोल हे, मिले न दूजो बार। पाका फल जो गिर गया तो बहुरि न लागे डार। हीरा तो चुपचाप रहे, कांच करे झनकार। ज्ञानी कुछ बोले नहीं, बक बक करे गंवार। अउ पूरा प्रसंग में सज्जनों, मैं ये देखता हूँ कि कोई न कोई प्रकार से भगवान के प्रति प्रेम सबके हृदय में हे, ये बिल्कुल तय हे। और शैली बिल्कुल सबके अलग-अलग हे। राजा दशरथ के भी प्रेम हे, पानी बिना मछरी नहीं जिए, मनी बिना मनिहार नहीं जिए, हाँ, तो राम बिना घलो वो राजा दशरथ नहीं जिए, बिल्कुल फिक्स हे। अउ ओकरे प्रेम ला तो तुलसीदास जी ह राजा दशरथ जी के बंदना म शामिल करे। चीज बस ला दूसर जगह म लिखे हे, लेकिन प्रेम ला बंदना म लिखे हे, बंदौं अवध भुवाल सत प्रेम जिन राम पद। माता कैकेयी के प्रेम, अयोध्या वाले मन के प्रेम। घोड़ों पर चढ़ चढ़ रघुवंशी बाहर जिस समय निकलते थे, उस समय झुंड के झुंड लोग दर्शन के लिए उमड़ते थे। ये गांव घर के बात हे, अयोध्या धाम के बात हे। अब राम के नाम ले जपना कइसे? तो हूँ मत प्रेम दिखथे मोला, प्रेम ही प्रेम। भाव कुभाव अनखि आलसु। भाव से भोलेनाथ भजे हे, कुभाव से वाल्मीकि भज दिस उही नाम ला, आलस्य भाव से कुंभकर्ण, दुश्मनी भाव से रावण। त कहीं न कहीं तोर दिलो दिमाग में दुश्मन के रूप में अगर राम छाए हे, तो वो तो एक ठन प्रेम हे, ठीक हे। होयहि भजनु न तामस देहा, अउ मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अब तैं खाली गा, हाँ, तो भजने तो गावत कही, ताली बजा के गावे तो भजने गावत कही। हो गे? तो कहीं न कहीं, कहीं न कहीं कोई न कोई रूप में राम के प्रति प्रेम सब पात्र के मोला एमा दिखथे। तो जनकपुरी वाले अउ अयोध्यापुरी वाले मन ए बात ला गुणा भाग करत हे कि जेकर किस्मत अच्छा होही त तेकरे किस्मत म ए राम सीता के साथ में रहना ह लिखाय होही। हमर भाग म कहाँ हे? तो हकीकत में न तो अयोध्या वाले मन के भाग में राम सीता के संग में रहना लिखा हे, न जनकपुरी वाले मन के भाग में संग में रहना लिखा हे। काबर नहीं लिखा हे? हाँ, तो 14 साल के बनवास तो रामे बर होय ना, रामे बर होय। तापस बेस विशेष उदासी अउ 14 बरस राम बनवासी। सख्त आदेश माता कैकेयी के, राजा जो राम हो रहा है, वह राजा नहीं उदासी हो। कल ही से 14 वर्षों को तपसी बनकर बनवासी हो। प्राणेश प्यार सच्चा है तो प्यारी के सन्मुख मुख खोलो। प्रणवीर अगर कहलाते हो तो बोलो एवमस्तु बोलो। ठाए ठाए बोलिस रानी कैकेयी, हैं? हंसना रोना दोनों काम एक साथ नहीं होवे महाराज, जीत अउ हार दोनों काम एक साथ नहीं होवे। आदमी या तो फिर रोथे या तो फिर हंसथे। 14 साल बनवास जाय लगही राम ला, होत प्रात मुनि बेस धरी, जौन राम बन जाही। होत बिहनिया कहूँ राम जंगल नहीं गिस, हाँ, त तैं मोर मरे मुंह देखबे, मोर मरन, अउ तोर माथा म कलंक के टीका लगही कहि दिस। त राम के संग म मात्र दुए झन तो दिखत हे, सीता अउ लक्ष्मण। लक्ष्मण स्पष्ट बोल दिस, "त्वमेव सर्वं मम देव देवा।" अउ माता सीता बोल दिस, "जिहां जिहां शरीर जाही, तिहां तिहां तोकर छइहां जाही।" हे दे, हमन जिहां जिहां जाथन, तिहां हमर छइहां जाथे। हाँ, लेकिन सबो जगह छइहां घलो साथ नहीं दे। एक बात हे माता राम हो, हाँ, परछाई साथ में नहीं छोड़े, वहां तक ठीक हे। तो ये देखे लगथे परछाई कब साथ चलथे। तो जब अंजोर रहिथे ना, अंजोर रहिथे तब परछाई परथे, छइहां परथे शरीर के। भले त अंधियार म रेंगते हैं, छइहां दिखथे ककरो? अपने आँखी में अपने हाथ नहीं दिखे। तो परछाई कहाँ ले दिखही? अर्थात सुख के समय में सब साथ साथ चलना पसंद करथे, लेकिन दुख आथे अउ दुख के कारी अंधियारी रात आथे, बिरबिट करिया रात आथे, त ओतका बेर दुनिया ल छोड़ अपन स्वयं के परछाई घलो साथ छोड़ देथे। लखन श्री रामचंद्र की जय। सियान मन ए बात ल बोलिन, जब बिहाव होथे बेटा, जब कोनो दूल्हा राजा बनथे त पूरा गांव भर, पूरा तीर तखार, पूरा सगा पहुना, हाँ, आगू आगू चलथे, आगू आगू चलथे, दूल्हा बाबू पीछे पीछे चलथे। अउ जब एक दिन उही दूल्हा बाबू के बुढ़त काल आ जथे, भगवान घर ले बुलावा आ जथे, अब जब ओकर अर्थी उठथे उस दूल्हा बाबू के, हाँ, त अब जेन आगू म रहिन तेमन तहन पाछू डहर आ जथे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। कति रहिथे दुनिया वाले, पाछू डहर आ जथे। काबर पाछू डहर आ जथे? त सुख म दुनिया आगे चलना पसंद करथे, अउ दुख म, हाँ, त ओती ल नहीं जानन भई, अब ओती ल अब घरे वाले मन जानही। हे हरे हमर स्वभाव। दुनिया तोला बढ़ती नहीं देख सके, माटी के लोंदी कस चपक दिही। चपक दिही। बिपत के बोझा म लदकाए रहिबे, कोनो अउ आके लदक दिही। लदक दिही। जरे म नून डरइया कतको हे, मलहम लगइया कोनो नइ हे। सुख म चांटा कस झूम जही अउ दुख म रोवइया कोनो नइ हे। कोनो नइ। तो सज्जनों, एक तो माता सीता भगवान राम के साथ में जा सकथे, काबर तीनों के जेन तिकड़ी तेन हा टूटबे नइ करे। अइसे तीनों झन ल रहना बहुत जरूरी रथे। क्षीर सागर में हे तो विष्णु रूप में राम, लक्ष्मी रूप में सीता जी अउ शेष रूप में लक्ष्मण जी। ते तीनों के 14 साल बनवास हो गे। त अयोध्या वाले मन कहाँ जा सकही राम के साथ में? 14 साल नहीं जा सके। जनकपुरी वाले मन तो ओहू मन नहीं जा सके। अरे जब गांव घर के मन नहीं जा सके तो वो जनकपुरी वाले मन कहाँ जा सकही? ये तो चर्चा के विषय हे कि हमर भाग म कहाँ भाई, हमर भाग म राम सीता के संग में रहना नहीं लिखा हे। तमसा नदी के किनारे में भगवान राम ह अयोध्या वाले मन ला छोड़ दिस। कारण हे ओमा, भगवान राम आधा रात के सुमंत मंत्री ल किहिस कि एमन सब्बो कोनो अभी सुते हे, सबके नींद परे हे। एक तो थके मांदे हे, रेंगे तेकर सेती थके मांदे हे, अउ थके मांदे तेकर सेती सब झन के नींद ह परे हे। एक काम कर, जतका जल्दी हो सके कल्लेचुप रथ ल सजा, अउ रथ ल अइसे घुमा के ये जगह ल निकाल, एक तो ओकर चक्का झन दिखे, माने चिन्हा झन दिखे, अउ चिन्हा कहूँ दिखबो करे, हाँ, तो पता झन चले कि उत्ती डहर गे धन बुड़ती डहर गे। सुमंत मंत्री किहिस, सज्जनों, अइसने सुते नींद म छोड़ के जाबे त बने बात हे राम, खुरच खुरच के मर जही अयोध्या वाले मन ह, तोर मया म आ गे। एक आध झन सियान ल बता दे ना, हमन निकलत हन कहिके। हैं? एक आध झन सियान हमन ल बता दे, हमन निकलत हन कहिके। त भगवान राम कथे, "ओ कोन सियान ल बताहूँ, ओमन तो सुत गे, तैं जागत हस, तोला त बतावत हँव। हैं? तोला त बतावत हँव। चल, हमन ल आगे निकाल।" एक तो चक्का के चिन्हा झन दिखे, अउ चिन्हा दिखबो करे त पतो झन चले कति गे। बड़ा सुंदर बात बोलिस भगवान राम ह, जतका झन सुते ते मन ह गृहस्थी ए, अउ मैं हंव तेन ह बनवासी हंव, अउ सब झन जतका बइठे हो माता पिता, गुणा भाग करके देख लव, गृहस्थी अउ बनवासी के डेरा एक जगह नइ रहे। लखन श्री रामचंद्र की जय। ककरो परछीच मरी जथे, तरिया पार मरी जथे, अउ कतको झन बंजारा मन ला देखथन त मरघटिया म घलो तंबू तान के रही जथे, लेकिन ककरो घर के अंदर नइ जाय, डेहरी पार नइ करे बनवासी मन। रमता जोगी बहता पानी, यहाँ दाना तो वहाँ पानी। भगवान राम ल कहना पड़िस कि मैं बनवासी हंव, एमन गृहस्थी ए, अउ गृहस्थी अउ बनवासी के डेरा एक जगह नइ रहे। सुमंत जी, तैं मोर पिता के समान हस, तैं मोला समझाते, मैं तोला काय समझाहूं, नमन करत हंव। एमन ला छोड़ के चल दूहूं ना, त एक दिन खोजही, दू दिन खोजही, तीन दिन खोजही, चौथइया दिन तहन अपन ठौर ठिकाना म, हाँ, अयोध्या म पहुंच जही। तीने दिन भोगही, अउ कहूं संग म लेग जाहूं त 14 साल ले भोगही। त ले तो बता, 3 दिन के भुगतना अच्छा हे कि 14 साल के भुगतना अच्छा हे? हो गे। अच्छा, कोनो ल कहूं जाके जगावत हंव, बतावत हंव, चलत हंव, त ओमन त एक दूसर ल सबो ल जगा डरही, अउ सबो कोनो जाग देही, हाँ, त फेर मोर पाँव ह आगू नइ बढ़े सकय। अउ जेन मनोरथ लेके मैं निकले हंव, त मोर मनोरथ में घलो मैं पास, हाँ, सफल नइ होंव। कइसे लागत बाबू? सर्दी धरे, त खांसत तो घलो हस जी। हाँ, सर्दी लेके खांसी आय, खांसी आवत हे। अउ उही सर्दी अउ खांसी लेके बुखार आथे। त एक झन लइका ल कहेंव, त सूजी जी नइ लगवा लेते जी, अब्बड़ डर लागथे। त कतेक बेर लागथे सूजी लगवावत? ए तो गोभथे भर, अउ गोभाथे ततके बेर भर थोकन जनाथे। त सूजी अब्बड़ डर लागथे। हाँ, तब होगे भुगतत रहा दिन भर। अरे सूजी के गोभत भर ले तोला लगही, त ओ बने, धन 24 घंटा भोगत हस, तेन बने। होगे। तो भगवान राम हा तमसा नदी के करार से अयोध्या वासी मन ला त्याग दे रिहिस। तो हकीकत में गृहस्थी और बनवासी के डेरा एक जगह नहीं रहे सज्जनों। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया, 14 बछर बन मा निकल गए संग मा सीता मैया। 14 बछर बन मा निकल गए संग मा सीता मैया। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया, 14 बछर बन मा निकल गे संग मा सीता मैया। 14 बछर बन मा निकल गे संग मा सीता मैया। 3 दिन निर्जला बिताइन, एक दिन श्रृंगवेरपुर मा, 3 दिन निर्जला बिताइन। 3 दिन निर्जला बिताइन, एक दिन श्रृंगवेरपुर मा। गंगा पार होके बस गे, 12 बछर ले चित्रकूट मा। गंगा पार होके बस गे, 12 बछर ले चित्रकूट मा। दंडक वन पंचवटी मा। दंडक वन पंचवटी मा। दंडक वन पंचवटी मा, परन कुटी के छैया। जिहाँ डेरा डारिन लक्ष्मण राम सीता मैया। जिहाँ डेरा डारिन लक्ष्मण राम सीता मैया। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया। 14 बछर बन मा निकल गे संग मा सीता मैया। 14 बछर बन मा निकल गे संग मा सीता मैया। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया। 14 बछर बन मा निकल गे संग मा सीता मैया। 14 बछर बन मा निकल गे संग मा सीता मैया। 14 बछर बन मा निकल गे संग मा सीता मैया। 14 बछर बन मा निकल गे संग मा सीता मैया। अर्थन धर्मन काम रुचि गति न चहों निर्वाण। जन्म जन्म रति राम पद यह वरदान न आन। अउ प्रेम ह अउ अच्छा मजबूती कब आथे? तो जब राम से अलग रही तब, हाँ, तब प्रेम सामने आही। तीर म रहिबे दुए दिन मोहलो मोहलो, तीर म रहिबे त दुए दिन मोहलो मोहलो, तहाँ ले अपने अपन करुआ जथे। जइसे उल्ला धुर्रा ल मड़ा देबे, त माड़े माड़े गरुआ जथे। हाँ, अब एला छत्तीसगढ़ी में सियान मन बोले, जितना छत्तीसगढ़ी में बोले पुराना जमाना में सियान मन, लरे ले टरे बने। होगे। तो हकीकत में प्रेम कब पता चलथे? जब राम ठीक करे, मोला दूरिहे रहना ज्यादा अच्छा हे, तब मोर प्रति तुमको जेन प्रेम हे, अउ 14 साल के तप म तीप के मन अउ चमकही, निखार आही। सोना आगी में जलथे तब ओमा चमक आथे। तो तप माने तीपना। ये दे एक आसन में बइठ के जेन कथा श्रवण करत हव, त उहू तपस्या हे। हमन एक आसन में बइठ के कथा कहत हन, तेनो हा तपस्या हे। अउ तपस्या तो करत हन हमन, अउ तब तो नजर भरे तुंहर दर्शन पावत हन। जौन बनत हे टूटी फूटी बोली भाखा में भगवत भजन, भगवत कथा सुनत हन, सुनावत हन, गावत हन, बजावत हन। ठीक है, जब तक मछरी पानी में रही, तब तक के ओकर प्रेम के बारे में पता नहीं चले। मछली जल की रानी है, वहां तक ठीक है, और जीवन उसका पानी है। हाँ, ये बिल्कुल एकर वजन ज्यादा है लाइन के। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, अउ ज्यादा वजनदार शब्द आखिरी है, बाहर निकालो मर जाती है। तो पानी है, हाँ, तब जिंदगानी है, अउ पानी नहीं है, हाँ, तो फिर जान ले, फिर परेशानी है। तो जब राम अयोध्या में रही, तो राजा दशरथ के प्रेम ह प्रकट कइसे होही? राम ल अलग होय लागहीच, अउ मछरी ल पानी भीतरी ले अलग करे लगही, अउ तब दुनिया के सामने ओकर प्रेम ह प्रकट होही। सज्जनों, जीहौं ते राम बर, मरिहौं ते राम बर। अउ जब राजा दशरथ के प्राण ह छूटिस, त दुनिया बोलिस कि बेटा ऊपर कितना मया, कितना प्रेम, राजा दशरथ कस प्रेम होना चाहिए गा। जिंदगी ले जीस राजा दशरथ जी ह तो रामे बर, अउ प्राण ले त्यागिस तो रामे बर। लखन श्री रामचंद्र की जय। मन जलत नहीं सर, जलत हे? एक मैं दिख मन। अच्छा, लाइट के सेती होही। अभी कौन से जलत हे? हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अउ भैया भरत के प्रेम, ना मोला अर्थ चाही, ना मोला धर्म चाही, ना मोला काम चाही अउ ना मोला निर्वाण पद चाही। तीर्थराज प्रयाग करा बोले हे, भैया भरत ह, प्रेम शब्द म बोलत हे, अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाहों निर्वाण। जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन। मोला अर्थ नहीं चाही, हे तीर्थराज प्रयाग, मैं हाथ लमा के तोर करा मांगत हंव। अउ मांगथे तेकर हाथ नीचे रथे, दाता के हाथ ऊपर रथे, है ना? मांगने वाला के हाथे भर ह नीचे नहीं रहे, ओकर आँखी का मुंह कान घलो ह। हाँ, मिले मा अइसे। अउ मांगे में आदमी के वजन कम होथे। पाप घटे कछु पुण्य किए ते, रोग घटे कछु औषधि खाए। मान घटे नित मांगन ते। होगे? बेरा बखत में तो आदमी ये ले एक ठन बीड़ी घलो मांगे बर हो जाथे गा। अभी भर बर तो दे दे रे, तोर पाँव परों रे। भयंकर ताकत हे बीड़ी में भाई। अच्छा अच्छा आदमी झुका के रख देथे। अभी भर बर दे दे रे, सब दुकान बंद होगे, तेकर फोन लगाए नहीं, फोन लगाए तो लगे बर लगे, फिर वो नहीं उठे, तो कहाँ ले उठाही वो, खुद नहीं उठे वो। अरे उठही त फोन उठाही। बीड़ी पीने वालों ने कमाल कर दिया, बीड़ी पी के धुआं दे के मौसम बमलाल कर दिया। आजकल बीड़ी पीने वाले सिगरेट जैसा गुल झड़ाते हैं, सिगरेट पास में है नहीं तो ठूठी में फिल्टर का मजा उड़ाते हैं। चार मीनार ब्रिस्टल फिल्टर पीते हैं कई सालों से, और माचिस जब भी मांगते हैं तो यूं बीड़ी वालों से। मांगने से मरना भला, मांगने से मरना भला, यह सच्चा मेरा लेखा है। कितने लखपति को कहीं पर भी माचिस बीड़ी मांगते देखा है। देखा है। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, मांगे में वजन कम होथे। पाप घटे कछु पुण्य किए ते। नहीं पता चला ना? अब पता चलिस, अब बरिस सर हो हकीकत में। हाँ, ए दरी के सही के बरिस। अब सब झन दिखत हो। पाप घटे कछु पुण्य किए ते, रोग घटे कछु औषधि खाए। मान घटे नित मांगन ते, और नीर घटे ऋतु ग्रीष्म आए। उद्यम से दारिद्र घटे, और चाह घटे निज के घर आए। नारी प्रसंग से जोर घटे, यम त्रास घटे हरि के गुण गाए। तो भैया भरत कहे रिहिसे अपन हृदय के भाव ला, मैं जात के क्षत्रिय हूँ, लेकिन आज क्षात्र धर्म के परित्याग करके प्रयागराज तोर कर हाथ लमा के मांगत हूँ। जैसना बूता मोर पुरखा मन नहीं करे, तैसना बूता मैं करत हूँ। अब करबे का, मरता ना, क्या करता? मैं मांगत हूँ, मोर पुरखा मन ककरो कर मांगे नहीं है, है ना? ओमन देश के काम करे हे। राजा हरिश्चंद्र धन धाम ल दे दे हे, राजा शिवी अपन हाड़ा ल दे हे, राजा दधीचि अपन चाम ल, राजा शिवी अपन चाम ल दे हे, राजा दधीचि अपन हाड़ा ल दे हे, है ना? अब आज मोर पिताजी करा, आज मोर पिताजी हे अपन, हाँ, जान ल दे दे। त अर्थ ल काय करहूँ, अर्थ मांग के, अर्थ के सेती तो अनर्थ हो गए, हैं? मोर पुरखा मन नहीं मांगे, लेकिन मैं मांगत हूँ। का? जन्म जन्म रति राम पद, जन्म जन्मांतर तक मोर बड़े भैया राम के पावन चरणारविंद में मोर प्रेम हो। अर्थ मांग के काय करहूँ, अयोध्या में अनर्थ हो गए। धर्म के नाम से मोर पिताजी के स्वर्गवास हो गए, भैया के वनवास हो गए, अयोध्या के बेंदरा विनाश हो गए। अब काम के राम नाम से राम निकल गए। अब अपन गति मांग के काय करहूँ, अयोध्या के दुर्गति हो। तो सज्जनों, पूरा अयोध्यावासी और जनकपुरी वासी मन ए बात के मनन चिंतन करत हे कि हमर किस्मत में कहाँ, अरे आज नहीं तो कल, कल नहीं तो परन दिन तो जनकपुरी जाए लगही, परन दिन अयोध्या धाम जाए लगही, माने राम अउ हमर मन के संग निहायत छूटने वाला हे। ऐसे ओमन गुणाभाग करत हे। पुनः एक बार आप सबके पावन चरणारविंद के सादर प्रणाम करते हुए, और जितना बोलहूँ, परम आदरणीय सम्माननीय हमर परम प्रियवर उद्घोषक मंच में है ना, एक बहुत सुंदर शब्दावली और बुलंद आवाज के मालिक, भगवान के असीम कृपा और हमरो मन के साधुवाद से धन्यवाद आप ला, परम स्नेही परम प्रियवर हमर आत्माराम गुरुदेव। हमन तो अपन मंडली भर बर बोलथन, है ना? अउ हमर गुरुदेव मन तो सब बर बोलथे, हमन अपन मंडली भर ला देखथन, एमन सबो कोनो ल देखथे, सब तरफ ध्यान रथे। ठीक है, लिखना भी रथे, पढ़ना भी रथे, बोलना भी रथे, विदाई भी करना है, अउ आने वाला के स्वागत भी करना है। माने हर मंडली ले टैकल करना, हैंडल करना, इनकर मन के काम है। तो आत्मा से, हृदय के गहराई से बिल्कुल आप लोग बहुत बहुत साधुवाद, सधन्यवाद। और यही बहाने ले आपसे मुलाकात हो जाथे। मैं सोचे नहीं रहेंव कि मुलाकात हो जाए यहाँ के मंच में। आयन तो आवाज से ही पता चल गया है ना, आवाज से ही हमन जान डरेन। और वो कलाकार के आवाज में एक अलग पहचान होना चाहिए। हमन उहे गाड़ी खड़ा होही तो जान डरेन कि हो न हो, हमर आत्माराम जी के ही आवाज है। काबर जब आत्मा से आवाज निकलथे ना, तो अइसने निकलथे। एक बार ताली बजाओ हमर गुरुदेव बर। लखन श्री रामचंद्र की जय। समस्त कुटुंब परिवार की जय। एक अंतिम भजन, फिर कहीं भगवत कृपा होही। मात्र अभी मैं विचित्र शब्द अउ प्रेम शब्द म बोले हंव, अउ अयोध्या वासी जनकपुरी वाले मन काय सोचत हे, त मात्र ओकरे बारे म बोले हंव। हाँ, लेकिन अतका जरूर हे, अयोध्या कांड से अंते तंते नइ गे हंव। अउ जहां तक केहू सोचथंव मैं, गौर करे करव तुमन, हमर निवेदन हे, मैं प्रसंग ले छोड़ के, अब चाहे ए पार ले कहंव, चाहे प्रसंग के ओ पार ले कहंव, चाहे उच्च मेर ले कहंव, वो बिल्कुल कवरेज एरिया म रहिथंव मैं। हाँ, मेड़ो दाही म। काबर मोर ए बात दिमाग म बइठ गे मोर कि मैं रामायण गाए बर आए हंव इहां। हाँ, भैंसमुंडी म रामायण गाए बर आए हंव, इहां गाना गाए बर नइ आए। ठीक? प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अब भरत प्रसंग के कुछ बोले हंव त एक ठन गीत ओकरो गा देथंव। हाँ, मैं बन गेंव राम। ओला लगिस भरत ला कि वो चंडालिन के कोख ले मैं जनम नइ ले रहतेंव त मोर प्रति मोह नइ होतिस, अउ मोह सकल व्याधिन कर मूला, त मोह नइ होतिस त वरदान नइ मांगतिस, वरदाने नइ मांगतिस त आज ये दशा नइ होतिस। पितु सुरपुर बन रघुबर केतु, अउ मैं केवल सब अनरथ हेतु। सब म कारण मैं हंव। ये चौपाई के गीत हे। अउ कहीं न कहीं कोई न कोई, कोई भी प्रसंग मिलथे मोला तो घुमा फिरा के तरी ऊपर, आगे पीछे, ऊपर नीचे, आइट साइड करके एक आध ठन गीत गाहूंच, अउ तब मोला आत्मिक शांति मिलथे कि हाँ, मैं एक आध चौपाई गाय हंव। हाँ, मैं बन गेंव राम तोरे मूड़ पीरा। हाँ, मैं जनमेंव राम ए तारिन के कोखी। हाँ, मैं बन गेंव राम तोरे मूड़ पीरा। हाँ, मैं जनमेंव राम ए तारिन के कोखी। दुख अइसन मोर सेती, तोला हो गे ओखी के कोखी। दुख अइसन मोर सेती, तोला हो गे ओखी के कोखी। हाँ, मैं जनमेंव राम हे तारिन के कोखी। हाँ, मैं बन गेंव राम। मोह मया मोर धर खातिस वो चंडालिन कंकाई ला, तभे तो घर ले निकाला कर दिस बन म तोर सही भाई ला। मोह मया मोर धर खातिस वो चंडालिन कंकाई ला, तभे तो घर म निकाला कर दिस बन म तोर सही भाई ला। पाहूं कहिके हीरा मोती, पाहूं कहिके हीरा मोती, तोर मुंह के दूध रोटी ला लूट ले राम, देह माटी गोटी। हाँ, मैं जनमे राम, हे जनम गोटी। तुक कहि लेसइ के भोंभरा घाम, होबे कोन कोती सहिके भोंभरा घाम। दुख अइसन मोर सेती, तोला होगे ओखी अगोती। दुख अइसन मोर सेती, तोला होगे ओखी अगोती। हाँ, मैं जनमे राम, 43 कोटी। हाँ, मैं बन गे राम, तोरे मोर पीरा। हाँ, मैं बन गे राम, तोरे मोर पीरा। लखन सिया रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो, गोस्वामी तुलसीदास की जय हो। सकल समाज, प्रेम से बोल सकल समाज की जय।